एकता जो ॾियारो था मल्हाइनि मायूं पटका बची बीठियूं। हाणे तव्हां ॿुधायो त पटको मर्द जो कमु आहे या ज़ाल जो? जी सभई नथा ॻाल्हायो। सिंध जी सकाफ़त था चवनि, सकाफ़त जो ॾियारो था मल्हायूं। सिंध जी सकाफ़त में त पुट ईअं कोन्हे त मायूं मथनि ते पटका ॿधी मैदान ते निकिरी बीहनि, रोडनि रस्तनि ते बीहनि। असांजी सिंध जी सकाफ़त आहे, चवंदा आहिनि त हिकिड़ी न्याणी 7 क़ुरान। हालांकि क़ुरान अल्लाह जो कलाम आहे, उनजी इज़त अज़मत निराली आहे, पर असांजे सिंध जी पुराणी कहणी आहे, चवणी आहे, पहाको आहे त न्याणी 7 क़ुरान। न्याणी न कंहिंजे तॾे ते लंघी अचे त असां सिंधियुनि जो दस्तूर आहे, खून हुजे त माफ़ करे ॾींदा। न्याणी तॾे ते अची बस ॻाल्हि छॾी आहे। इहा सिंध जी सकाफ़त आहे, न्याणी खे मान ॾियणु, न्याणी ॾे मेरी अख खणणु, इहा सिंध जी सकाफ़त न आहे। न्याणी बेपर्द थी रोडनि रस्तनि ते नचाइणु, इहा सिंध जी सकाफ़त न आहे। पटका ॿधे, पटको मर्द जो शान आहे। असांजा पुराणा सिंधी पोड़ा अॼु निकिरंदा त पटको ॿधी निकिरंदा। असां नंढा हूंदासीं त असां खानपुर में मां पैदा थियुसि। असांजो वॾेरो साहिबु MPA हूंदो हो, अमीर बख्श खान जूणे जो। निकिरंदो हो जेॾी महिल ॿाहिरि वेंदो हो, फैसलनि जे लाइ ईंदो हो, या असेंबली में वेंदो हो, सिंध असेंबली जो मेंबर हो, असेंबली में वेंदो त पटको ॿधी वेंदो हो। ऐं पटके जो मान आहे, पटके जी इज़त आहे, पटको मर्द जो शान आहे। मदीने वारे साईं फरमाता अमामत तीजानुल अरब, पटका अरबनि जो ताज आहे, मर्दनि जो ताज आहे पटका। उहा औरत जेका पटका पाए, मर्द वांगुरु अजरक मर्द वांगुरु पाए, वार मर्द वांगुरु कटाए, लिबास मर्दनि वारा पाए, सुबुह बि अल्लाह जे ॾमर में या शाम बि अल्लाह जे कहर में।